ए डिस्ट्रिक्ट के भीतर में जितना टा एमएलए कोटा है, आदिवासी डोमिनेट कोटा है, वहाँ कोनो पार्टी साटी नहीं, हमार टटका सुपट आदिवासी एमएलए खेला के जीतक लगी। जीतक पारबे कि नहीं? जब तक हाथ में राजनीतिक पावर नहीं लेबो कोनो के कार्य नहीं पारबो। हमार जितना जन एमएलए है काई नहीं उमान रामेश्वर तिली हक या संजय किसान हक जे मान उमान आदिवासी जाइत कर नहीं लगान, ईमान लगाए बीजेपी कर, बीजेपी लाई सब करबा ईमान, लेकिन आदिवासी उरांग मुंडा संताल खड़िया लाई कोनो नहीं करबा, एकदम सफा दिखाई जाते होय ना होय? दिख पाती कि नहीं? इतना साल लगे लेकिन आदिवासी जाइत के एसटी करक लगिन। आई दूसरा मन के मोरान मोटो कुछ राजवंशी ऑटोनोमस काउंसिल दी दिलाक कर अवस्था का होई। हमने तो जिली 40 साल 50 साल जिली ले, लेकिन जे मन आवत है, जे मन हमार छोटो छोटो भाई बहन मन है, हमार ढेर कोई करे खान जाना पाहन उमन कर अवस्था का होई। जोन आसाम के हमने भांग ले, जोन आसाम के बागान हमें बनाई, जोन आसाम के इतना सुंदर बनाई, वो आसाम के मालिक যদি হয় নাই পারবো तो মানুষ হয় সেটা তো মুরজা ठीक है, होय ना होय? जी एक सीता मुरझा ठीक है। और आशा संगठन होता कहा थी जीना है तो शेर रकम जी एक लगे, बाघ रकम जी एक लगे, टाइगर रकम, कुकुर पिले रकम जी एक नहीं खो जाती, उठाई लगे आशा कर प्रिंसिपल। आशा संगठन होले हल्ला करा थे अपर असम से लोअर, अपर असम से लोअर असम, जे आदिवासी मन मानुष हिसाब में जे खो जाती ओ हिसाब में हमने के आसाम के संविधान हमने के राइट प्रदान करे लगी। भारत स्वाधीन হয়, आसाम स्वाधीन হয় 1947 से যদি এখান হিসাব করবে হলে अराउंड 74 या 73 टू 74 ইয়ার্স হলাক, 73 साल आराम অলমোস্ট হই গেলাক, लेकिन आज একটা আইন কানুন নাই বাইনে जोनटा से हमार जाइत बाजी। मुखे একটা आइन कानून दिखावा तो कोनो आइन है कि हमार जाइत लगी ना बागान में है, ना बस्ती में है, ना कहा कोनो ना खे।